बचेल म वा। वा रे वा। जब नीर नहीं वा नाया। वा रे वा। दाई बाई का काम नहीं, कौन गोद खिलाया। वा, वा, वा। सज्जनो, हा। ई धरती छे, हा। जन ओर जलमो हुयो। जब नीर नहीं, जब नाया, दाई बाई का काम नहीं, कौन गोद खिलाया, कौन? खिलाया। कुण छ? माया से कुछ होता है तप भोग दान। माया से झूठा कहे थोथा उसका ज्ञान, थोथा उसका ज्ञान। तो मायाती जे ह्याव सज्जनो, ई मायाती जे हेरो छ, ई जो कार्य छ, ई मायाती हेरो छ सज्जनो। हा। परंतु माया माया केरे छो, पण माया छ कतरी अंदर छ? कतरी अंदर। पूरा अंतर छ नी। माया कतरा अंतरी छ, 2 कोस छ, की 20 किलोमीटर छ, की 4 बोट छ। अरे माया, माया फक्त एकच छ। माया फक्त जाणन ले छ, जाणन ले। ये 3.5 हाते शरीरेम। हा। पदम सिंह केन कच। हा। पदम सिंह ओळख लिदो, तर बापून ओळख लिदो। बापून ओळख लिदो। 3.5 हाते शरीरेम पदम सिंह न ओळखो, हा। तर बापून ओळखेर काई ताकद, काई? ताकद। करताणी मेरे भाइयो। हा। सो, जे 3.5 हाते शरीरेम, हा। आपण ओळख करायचं स्वतः, स्वतः, स्वतः। स्वतः। स्वतः मी कोण न निजे, हा। स्वतः मी कोण न नेनिजे, ते अज्ञान बोलिजे पार्था। वा, वा, वा। स्वतः, स्वतः जर ओळखतो ना सज्जनो, हा। तो बाहेर काई कीछे? हा। अरे बापूर काई क्याळो छे? अरे 3.5 हाते शरीरेम कत छी, कतरा अंतरेम छी। हात लगान कीधा, हात लगान। कीधा। करताणी मेरे भाइयो, खूप काई येळे गीच, येळे बंधने अनुसार, हा। ये अब ऊपर पायरी ले जायचं, हेटे ले जायचं, ऊस कळे दिवस। कळे। सत्य नाम तो पाया रे मैंने, जाकर सदगुरु चरण में। सत्य नाम तो पाया रे मैंने, जाकर सदगुरु चरण में। सत्य नाम तो पाया रे मैंने, जाकर सदगुरु चरण में। मेरे भाई, सत्य नाम तो पाया रे मैंने, जाकर सतगुरु चरणी में। देखो, ये जो सत्य नाम छे, करताणी मेरे भाई हो, कोटि नाम है जगत में, तासे मुक्ति न होय। एक नाम है सत्य, जानत बिरला कोय। एक नाम है गुप्त, जानत बिरला कोय। देखो मेरे भाइयो, जना लग सद्गुरु रे आपण चरणेम जावानी। हा। जो सत्य नाम आपण मळेनी, हा। जना लगे जीवनेर उद्धार छे, उद्धार। अरे, पेलो पायरी जे छे सज्जनो, हा। पेलो पायरी। मनुष्य बनना मुश्किल है तो साधु कहाँ से बने? हाँ। अरे साधु बने साहेब जी, वैसी करनी कोई न करे, करनी कोई न करे। जो खुद को पहचाना नहीं, ओरे करता काई कच? हाँ। काई कच? खुद को पहचाना नहीं। हाँ। स्वतः स्वतः जर ओळखतो न हूँ, हाँ। तो ओम काई अर्थ छे, काई? अर्थ छे। मेरे भाइयो, हाँ। पाहुनी मनुष्य देह सुख झाले भगवंतासी, एवढा अधिकार ब्रह्मज्ञानासी। पाहुनी मनुष्य देह सुख झाले भगवंतासी। ये मनुष्य देह देखताणी भगवंते सुख सज्जनो। पाहुनी मनुष्य देह सुख झाले, भगवंतासी एवढा अधिकार। जो अधिकार छ, फक्त ये मनुष्येन छ, मनुष्येन। मनुष्येन। चितवडी, भटेवडी आणि येनुन छेचा। हा। थाणी चातक पक्षी समरे मेघ राजासी। हा। चातक पक्षी समरे मेघ राजासी। भूमीवरचा उदेक घेणे नको, घेणे नको। असो चातक पक्षी जो पक्षी छ सज्जनो, ई कतराई बी जन, 6 महिना, 12 महिना बी जर तरसरो नी, तर जमिनी परेर पाणी पियेनी। जमिनी परेर पाणी का पियेनी? ओमा ये धुळेरो कण छ करताणी पियेनी। आसो एक गुरुपुत्र, आसो एक सद्गुरु जे पुत्र छ, मात्र उचेर उचच पायना, उचेर उचच। सत्य नाम तो पायो रे मने। श्रीदास लक्ष्मण जाधव, ये बापूरी चिरंजीव सावंती सुद्धा 21 रुपया भेट छ सज्जनो। करताणी काय कीदीनी, काय कीदीनी? जड चैतन्य दोनों भाई। हाव। भाई आव। हा। दोनों शब्द अलग आयो। हा। ये भाई आव। हा। जड चैतन्य दोनों भाई। हा। जड में चैतन्य समाई। हा। जड चैतन्य से न्यारा। हो। ऐ कबीर ये तत्व हमारा। हा, वा, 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 वा। जड चैतन्य ती जो न्यारा छ, हाव, तत्व हमारो करताणी कबीरदास महाराज कस, कबीरदास। छोटोसो दृष्टांत दूचू सज्जन। एक गाडीम, हा, एक जुनो शेतकरी खड भरताणी लायो। वा रे वा। हा। खड भरे लारे बादम। हाओ। एक हामळ रे। वा। ए अंकुश भ्या सरीको, हा, खरीद कर लिदो गाडीम, खरीद करी लिदो। 350 रुपया लेदो, म्हणजे 250 रुपया खडे गाडी खरीद कर लिदो। हाओ। खरीद करे बादम गाडी वाडाम लेगे, वाडाम। लेगे। बस, गाडी वाडाम लेगो, गाडी बळदे सुद्धा। हा। सज्जनो। पच जो मालक, हा, वो मालक के लागो, छोड तार बळद निकळ, छोड तार बळद निकळ। बळद छोड दे दे, भार काढ दिनो वाडे, भार। काढ दिनो। बाबा गाडी वता कला गाडी। तार गाडी वता। सुद्धा म खरेदी कर लिदो छु। हाओ। गाडी छ कत, गाडी छ कत? कोई बात, गाडी छ। अरे गाडी छ तो लगा हाथ, लगा। हाथ। सज्जनो, जुड़ेन हाथ लगायो। जुड़ो तो जुड़ो छ। वा रे। धुरीन हाथ लगायो। धुरी तो छ। धुरी छ। चाकेन हाथ लगायो। चाक छ। आखरीन हाथ लगायो। आखरी छ। आखेन हाथ लगायो। आख छ। चाकेन हाथ लगायो। चाक छ। चाक छ। बस गाडी छ कत, गाडी छ कत? ये गाडीरो फार ओळख करणो पडे, ओळख। करू भैया। शेषवर्ण बिना कोण सांगवेना। शेषवर्ण बिना कोण सांगवेना। शेषवर्ण बिना कोण सांगवेना। शेषवर्ण बिना कोण सांगवेना। ज्ञान सांगवेना। मुखी गुप्त ज्ञान सांगवेना। काय किती सज्जनो? शेष वर्ण बिना कोण सांगवेना। हाओ। शेष वर्ण बिना कोण सांगवेना, गुप्त ज्ञान मुखी बोलावेना। हाओ। जो गुप्त ज्ञान छ सज्जनो, हा, मात्र मुखीती बोलतो आहे। हाओ। तर काय साधू संतेरे अभंग छ। शेष वर्ण बिना कोण सांगवेना। लक्ष्मण जाधव, ये हमारे मातोश्री सामूती आ गया रे भेट, धन्यवाद, धन्यवाद। हमारे ये गुरु बंधु प्रभु महाराज, येनु सामूती सुद्धा 21 रुपया भेट, धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात सज्जनो, तम बेठे मारे भाविक भक्त, मारी एवी सेवा गुरु चरणी अर्पण करताणी मारी सेवा मात पूर्ण विराम दूं छूं। सद्गुरु महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। जय सेवा, जय सेवा। हाँ।